अल्लाह के सामने हम सच्ची दुआ करते हैं। सल्लल्लाहु अलैका या रसूलल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। पढ़िए सल्लल्लाहु अलैका या रसूलल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। सईदी सरकार हुज़ूर हुज्जतुल इस्लाम सरकार का लिखा हुआ कलाम समाप्त फरमाएं। मोहम्मद मुस्तफा नूरे खुदा ना में खुदा तुम हो। मोहम्मद मुस्तफा नूरे खुदा ना में खुदा तुम हो। शहे खैरुल बरा शाने खुदा सल्ले अला तुम हो। शहे खैरुल बरा शाने खुदा सल्ले अला तुम हो। शकीब मोहम्मद मुस्तफा तुम हो। तबीब दर्द दिल तुम हो, मेरे दिल की दवा तुम हो। तबीब दर्द दिल तुम हो, मेरे दिल की दवा तुम हो। गरीबों दर्द मर्दों की दवा तुम हो, दुआ तुम हो। गरीबों दर्द मर्दों की दवा तुम हो, दुआ तुम हो। फकीरों बेनवाओं की सदा तुम हो, निदा तुम हो। फकीरों बेनवाओं की सदा तुम हो, निदा तुम हो। हबीब किबरिया तुम हो, इमामुल अंबिया तुम हो। हबीब किबरिया तुम हो, इमामुल अंबिया तुम हो। मोहम्मद मुस्तफा तुम हो, मोहम्मद मुजतबा तुम हो। मोहम्मद मुस्तफा तुम हो, मोहम्मद मुजतबा तुम हो। मैं सदके अंबिया के यूं तो सब महबूब है, लेकिन मैं सदके अंबिया के यूं तो सब महबूब है, लेकिन जो सब प्यारों से प्यारे हैं वो महबूबे खुदा तुम हो। जो सब
سے پیارے ہیں وہ محبوب خدا تم ہو, نہ ہو سکتے تو آخر نہ ہو سکتے گے تو آخر, نہ ہو سکتے ہیں تو آخر نہ ہو سکتے گے تو آخر, تم اول اور آخر ابتدا تم التہا تم ہو, تم اول اور آخر ابتدا تم التہا تم ہو, خدا کہتے نہیں بلتی جدا کہتے نہیں بلتی, خدا کہتے نہیں بلتی جدا کہتے نہیں بلتی, خدا پر اس کو چھوڑا ہے بڑھی جانے کے کیا تم ہو, خدا پر اس کو چھوڑا ہے وہی جانے کہ کیا تم ہو. اور مقتا سماعت فرمائے, میرے اعلیٰ حضرت سرکار فرماتے ہیں انا من حامد, حامد مجھ سے اور میں حامد سے. حضور حجت الاسلام سرکار نے اسی کو مقدمے میں لکھا ہے انا من حامد رضا منی کے جلووں سے, انا من حامد حامد رضا منی کے جلووں سے, بے حمد اللہ رضا حامد ہے اور حامد رضا تم ہو, بے حمد بے حمد اللہ رضا حامد ہے اور حامد رضا تم ہو. سبحان اللہ, بولیے سبحان اللہ, درود پاک پڑھیں اللہ اکبر.